जय जोहार संगवारी हो, आज हवे वर्ल्ड प्रीमेच्योरिटी डे, मतलब प्रीमेच्योर लइका मन के दिन। जे लइका मन ह 37 हफ्ता से पहिली पैदा हो जाथे, माँ के कोख से 9 महीना से पहिली जन्म ले लेथे, ओमन ल हमन प्रीटर्म कथन, प्रीमेच्योर बेबी कथन। ए मन में बने रिफ्लेक्स डेवलप नहीं रहय, जे नवजात शिशु के रिफ्लेक्स हे, बने पिए के क्षमता भी नहीं आय रहय, बने दूध ला धरे के क्षमता नहीं रहय, ओला निगले के क्षमता नहीं रहय, ओला बने पचाए के क्षमता नहीं रहय। त अइसन लइका मन, प्रीमेच्योर बच्चा मन ला हमन कैसे कैसे पिलाना है, वो बताबो हमन आज। त पिए बर का क्षमता होना चाहिए लइका मन में जब ब्रेस्ट फीडिंग कराना है? त भैया, पहले तो होना चाहिए अटैचमेंट। बच्चा जो है, बच्चा के होंठ जो है, माँ के निप्पल में प्रॉपर अटैचमेंट आए। ओखर बाद अटैचमेंट होए के बाद बने खींचे, सक्शन होए अच्छा से, मेच्योर सक्शन चाहिए। अब सक्शन कर लिस, दूध आ गया, दूध ला बने निगले के क्षमता होना चाहिए। निगले के साथ साथ और सांस भी लेना है, तो वो कोऑर्डिनेशन होना चाहिए सांस ले और निगले के बीच में। तो ये सब प्रॉपर पूरा डेवलप होथे, तब हम किथन भाई अच्छा से ब्रेस्ट फीडिंग लइका कर सकत है। जे मन 37 हफ्ता से कम में रहिथे, 34 हफ्ता से कम में, तो कम रहिथे भाई, क्षमता नहीं रहे। तो कैसे कैसे दूध पिलाए के तरीका रहिथे हमन ला, या ओला कैसे एनर्जी हमन दे सकत हन, कैसे ओला फीडिंग करा सकत हन, वो हमन आज बताबो। तो जे लइका मन ह 28 हफ्ता से भी कम में पैदा होए ना, वो उनमें थोड़ा भी सकिंग पैटर्न नहीं रहे। इवन जब वो दूध पी लेथे ना, तो बने वो दूध ला ढकेले क्षमता नहीं रहे, प्रॉपर गट मोटिलिटी भी नहीं रहे, इम्प्रॉपर, लैक ऑफ प्रोपल्जन बोलना चाहिए, अच्छा से नहीं रहे। तो अइसन लइका मन ला हमन कैनुला लगा के एनआईसीयू में भर्ती करके आईवी फ्लूइड देथन हमन ह, बाटल चढ़ाथन, ठीक है। अब जे लइका मन ह 28 हफ्ता से 31 हफ्ता के बीच में पैदा होए, मान लो 30 हफ्ता के लइका है, वो पैदा हो गए, तो अइसन लइका मन में ना सकिंग पैटर्न मैच्योर तो नहीं आ रहा है, एमन में सकिंग बर्स्ट आ रहिथे, अचानक से खींचथे दूध ला, फिर रुक जाथे, और एमन में कोई कोऑर्डिनेशन नहीं रहे, कब निगलना है, कब सांस लेना है, कुछ नहीं पता। तो अइसन लइका मन ला सेफ साइड में हमन नाक में ट्यूब डाल देथन, नेजोगैस्ट्रिक ट्यूब, या मुंह ट्यूब डाल देथन, जे पेट में जाथे, ओरोगैस्ट्रिक ट्यूब। तो हमन ला नाक या मुंह में पाइप डाल के, ओरोगैस्ट्रिक ट्यूब डाल के हमन ह दूध पियाथन ओमन ला, ठीक है। अउ अच्छा से पिए लग जाथे ना, बने पर्याप्त मात्रा में पियत हे, पेट फूलत नहीं है, उल्टी नहीं करत हे, तो हमन ओला स्पून फीडिंग में या पैलेटाइज्ड फीडिंग में कुछ दिन बाद शिफ्ट करथन। अब जे लइका मन ह 32 हफ्ता से 34 हफ्ता में जन्म ले हे ना, ओ मन में का रहिथे, थोड़ा बहुत मैच्योरिटी आ रहिथे सकिंग में, slight maturity of sucking pattern, अउ जो कोऑर्डिनेशन रहिथे ना सांस ले में, वो थोड़ा बहुत डेवलप हो जाथे, मस्त स्टार्ट हो रहिथे कि बने सांस भी ले सकत हे, वही टाइम पे निगल भी सकत हे, थोड़ा बहुत आ रहिथे। तो अइसन लइका मन ला हमन कटोरी चम्मच से पिला सकत हन, चम्मच चम्मच करके, या पैलेटाइज्ड से पिला सकत हन, ठीक है। अब जे लइका मन एमा, हाँ, एक और चीज ध्यान देना, पेट फूलत तो नहीं है, अरझत तो नहीं है, उल्टी तो नहीं कर दिस, फिर ये सब ला ध्यान देना है। प्रॉपर डकार दिलाना है, सीधा रख के लइका मन ला, या कंधा में रख के अच्छा से डकार दिवाना है, ठीक है। अउ जे लइका मन ह 34 हफ्ता से ऊपर में जन्म ले हे, 34 हफ्ता, 35 हफ्ता, 36 हफ्ता, ए मन जन्म ले हे, तो एमा हमन चेक कर सकत हन कि बने सकिंग पैटर्न आहे कि नहीं, काबर की संभावना है ए मन में अच्छा से मैच्योर सकिंग पैटर्न आ जा रही, प्लस ओमन में कोऑर्डिनेशन भी अच्छा आ जा रहिथे कि बने कब दूध ला खींचना है, कब निगलना है और कब सांस लेना है, ये भी प्रॉपर डेवलप होए के चांस रहिथे। तो अइसन लइका मन ला हमन ब्रेस्ट फीडिंग ट्राई करा सकत हन, ठीक है, लेकिन निगरानी में रखना है। ब्रेस्ट फीडिंग कराए के बाद बने डकार देवाना है। हमन ला देखना है कि 10-15 मिनट तक बने अटैचमेंट है, बने खींचत है, बने निगलत है कि नहीं लइका ह। और पिलाए के बाद आधा घंटा कंधा में रखे ल हमन सलाह देथन, ताकि पूरा दूध ह नीचे उतरे, डकार ले सके अच्छा से, और दूध ह फिर से ऊपर मत चढ़े, रीगर्जिटेट मत हो, मुंह से नाक से उल्टी असन मत आए, ठीक है। ये सब ला ध्यान रखना है। तो बने हर 2 घंटा में हमन दूध पिलाए के प्रयास करथन, 2-3 घंटा में, जब जब बच्चा रथे तब वो पिलाथन, ठीक है। और पिलाए के बाद आधा घंटा डकार देवाथन, ठीक है। यही सब सावधानी ध्यान रखना है भाइयों। धन्यवाद।